हेलो फ्रेंड्स, माई सेल्फ मनदीप सिंह। आज एक बहुत ही अमेजिंग और बहुत अच्छा रिजल्ट हमारे पास आया। मैं नवदीप जी को मिला था तकरीबन 1.5 महीना पहले, है ना। तो जब मैं 1.5 महीना पहले इनसे मिला तो इनको मल्टीपल प्रॉब्लम्स थी। जो पिछले कुछ प्रॉब्लम ऐसी थी जो 25 सालों से इनके साथ थी। एलोपैथी की बहुत सारी मेडिसिन से ले रहे थे। तो मेरे ख्याल से हम इन्हीं की जुबानी सुनते हैं कि किस तरह से आयुर्वेदा ने इनको मदद करी, हेल्प करी, ताकि ये धीरे धीरे करके ट्रीटमेंट की तरफ बढ़ना शुरू हुए। तो नवदीप जी, क्या क्या प्रॉब्लम्स थी आपको जब हम मिले थे, तो आप एक बार बताएंगे क्या क्या प्रॉब्लम्स आप फेस कर रहे थे? ਮੇਰੀ ਮੇਨ ਤਾਂ ਅਸਥਮਾ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਸੀ। ਕਾਫੀ ਥੋੜੀਆਂ ਜਿਹੀਆਂ ਸਟੇਅਰਸ ਚੜਨ ਤੇ ਵੀ ਮੈਨੂੰ ਸਾਹ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸੀ। ਵਾਕ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੀ ਸੀ, ਕੁਝ ਨਹੀਂ ਸੀ। ਤੇ ਇੱਕ ਮੇਰੀ ਸੀ ਪ੍ਰੋਬਲਮ, ਉਹਦੇ ਅੱਗੇ ਅੱਗੇ ਉਹਦੀ ਮੈਡੀਸਨ ਖਾਈ ਗਏ, ਐਲੋਪੈਥੀ ਖਾਈ ਗਏ, ਅੱਗੇ ਅੱਗੇ ਹੋਰ ਵਧੀਆਂ ਹੀ ਸੀ, ਪ੍ਰੋਬਲਮਸ ਘਟੀਆਂ ਨਹੀਂ ਸੀ। ਜਿਵੇਂ ਕਿ ਹਾਰਮੋਨਲ ਇੰਬੈਲੈਂਸ ਵੀ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਖਾਂਸੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋ ਗਈ। ਐਲੋਪੈਥੀ ਬਹੁਤ ਖਾਦੀ ਹੈ, ਬਚਪਨ ਤੋਂ ਅਸਥਮਾ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਖਾਂਸੀ ਅੱਗੇ ਅੱਗੇ ਵਧ ਹੀ ਰਿਹਾ ਸੀ। ਮੈਡੀਸਨ ਖਾਣ ਦੇ ਬਾਅਦ ਵੀ ਕੋਈ ਫਰਕ ਨਹੀਂ ਸੀ। मैं देख रहा हूँ आपका आवाज भी हाँ जी, डिफरेंस है ये इसी तो- के कारण ना। ਬਿਲਕੁਲ ਇਹ ਤਾਂ ਮੇਰੇ ਤੋਂ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਸੀ। ਮੈਨੂੰ ਇੰਨਾ ਕੰਪਲੈਕਸ ਰਹਿੰਦਾ ਸੀ, ਮੈਂ ਬਾਹਰ ਪਾਰਕ 'ਚ ਵੀ ਨਹੀਂ ਜਾਂਦੀ ਸੀ ਵੀ ਮੈਂ ਜਾਊਂਗੀ, ਗੱਲਾਂ ਕਰੂੰਗੀ, ਤੁਰੂੰਗੀ ਤੇ ਮੈਨੂੰ ਖਾਂਸੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜੂਗੀ ਤੇ ਮੈਂ ਲੋਕਾਂ 'ਚ ਜਾਣ ਤੋਂ ਵੀ ਕੰਪਲੈਕਸ ਮੈਨੂੰ ਫੀਲ ਹੁੰਦਾ ਸੀ। ਬਟ ਮੈਂ ਅੱਛਾ, ਜਦੋਂ ਇਹ ਮੈਡੀਸਿਨਸ ਮੈਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰੀਆਂ ਨੇਗੀਆਂ ਐਲੀਮੈਂਟਸ ਆਯੁਰਵੈਦਾ, ਉਦੋਂ ਮੈਨੂੰ ਵਿਸ਼ਵਾਸ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀ ਕੋਈ ਖਾਸ, ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਬਹੁਤ ਮੈਡੀਸਨ ਖਾਧੀ ਸੀ, ਕਿਸੇ ਨਾਲ ਕੋਈ ਫਰਕ ਪਿਆ ਹੀ ਨਹੀਂ। ਬਟ ਇਹ ਲੈਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਨੂੰ ਲੱਗਿਆ, ਇੱਕ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਮੈਡੀਸਿਨਸ ਖਾ ਖਾ ਕੇ ਅੰਦਰ ਇੰਨੀ ਜਲਨ ਹੁੰਦੀ ਸੀ ਨਾ। ਜਦੋਂ ਮੈਂ ਇਹ ਮੈਡੀਸਿਨ ਖਾਧੀ ਹੈਗੀ ਲਿਵਾਗੇਨ ਐਸਿਡਿਟੀ ਤੋਂ, ਉਹਨੇ ਮੈਨੂੰ 4 ਦਿਨਾਂ 'ਚ ਹੀ ਫਰਕ ਪਾਤਾ। ਇੰਨੀ ਜਲਦੀ ਤਾਂ ਮੇਰੇ 'ਚ ਇੰਪਰੂਵਮੈਂਟ ਕਦੇ ਵੀ ਨਹੀਂ ਹੋਈ ਸੀ, ਕਦੇ ਵੀ ਨਹੀਂ ਹੋਈ ਸੀ। ਤੇ ਪਹਿਲਾਂ ਮੈਨੂੰ ਇੰਨਾ ਕੋਈ ਭਰੋਸਾ ਨਹੀਂ ਸੀ ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਬਹੁਤ ਖਾਧੀਆਂ ਸੀ, ਐਵੇਂ ਹੀ ਇਹ ਲੈਣੀਆਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਤੀਆਂ ਸੀ। ਤੇ ਵੀ ਚਲੋ ਇਹ ਵੀ ਲੈ ਕੇ ਦੇਖ ਲੈਂਦੇ ਆ, ਆਯੁਰਵੈਦਾ ਵੀ ਲੈ ਲੈਂਦੇ ਆ, ਐਲੋਪੈਥੀ ਖਾਧੀ ਹੈ ਸਾਰਾ ਕੁਝ। ਬਟ ਜਦੋਂ ਇਹ ਹੋਈ ਨਾ ਐਸਿਡਿਟੀ ਕਮ ਹੋਈ ਤੇ ਫਿਰ ਮੈਨੂੰ ਵਿਸ਼ਵਾਸ ਹੋ ਗਿਆ, ਕਾਫੀ ਵਿਸ਼ਵਾਸ ਹੋਇਆ। ਫਿਰ ਮੈਂ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਸੋਚ ਕੇ ਮੈਡੀਸਨ ਲੈਣੀ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀ ਹੈ। ਅਸਥਮਾ ਦੀ ਵੀ ਆ ਲਿਆ ਮੈਨੇ, ਤੇ ਇਹਦੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਹੁਣ ਮੈਂ ਪਾਰਕ 'ਚ ਜਾਣ ਲੱਗ ਗਈ ਤੇ 2-4 ਰਾਉਂਡ ਮੈਂ ਲਗਾ ਲੈਂਦੀ ਆ, ਫਿਰ ਬੈਠ ਜਾਂਦੀ ਆ। ਫਰਕ ਪਿਆ ਹੈ, ਬਿਲਕੁਲ ਪਿਆ ਹੈਗਾ, ਮੈਂ ਇਹ ਤੋਂ ਮਨਾ ਨਹੀਂ ਕਰਦੀ। ਹਾਂਜੀ, ਖਾਂਸੀ ਜਿਹੜੀ ਤੁਹਾਡੀ 25 ਸਾਲ ਤੋਂ ਸੀਗੀ, ਮੈਂ ਆਈ ਨੋ ਜਦੋਂ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਿਲਿਆ ਸੀਗਾ ਤਾਂ ਇੰਨਾ ਟਾਈਮ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਗੱਲ ਕਰ ਨਹੀਂ ਸੀ ਪਾ ਰਹੇ। ਬਿਲਕੁਲ ਵੀ ਦ ਮੂਮੈਂਟ ਯੂ ਵਰ ਟਾਕਿੰਗ, ਉਸ ਟਾਈਮ ਤੇ ਵੀ ਤੁਸੀਂ ਕੰਟੀਨਿਊ ਤੁਸੀਂ ਖਾਂਸ ਰਹੇ ਸੀਗੇ ਨਾ, ਤਾਂ ਉਹ ਪ੍ਰੋਬਲਮਸ ਦੇ ਵਿੱਚ ਸੀ ਕਾਫੀ। ਕੋਈ ਘਰ ਆ ਜਾਂਦਾ ਸੀ ਤਾਂ ਵੀ ਮੈਨੂੰ ਟੈਨਸ਼ਨ ਹੁੰਦੀ ਸੀ। ਅਗਰ ਮਤਲਬ ਮੈਨੂੰ ਖਾਂਸੀ ਹੁੰਦੀ ਸੀ ਨਾ ਤੇ ਮੈਂ ਫੇਸ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੀ ਸੀ ਕਿਸੇ ਨੂੰ। ਹਾਂ, ਬਟ ਹੁਣ ਮੇਰੇ 'ਚ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਕੌਨਫੀਡੈਂਸ ਆ ਰਿਹਾ ਹੈ, ਮੈਨੂੰ खुशी हो रही है, ਮੈਨੂੰ बड़ा चंगा लग रहा है। दिस इज वेरी नाइस। देखिए, मैम को जो हमने प्रोवाइड किया था, हमने जो गाइड करा, सबसे पहले मेरा हमेशा ये होता है कि आप कुछ भी लेते हैं, चाहे वो आयुर्वेद है या कुछ भी है, ऑलवेज फोकस ऑन द क्वालिटी पार्ट। सो अभी वी आर वेरी ब्लेस्ड कि हमारे पास जो आयुर्वेद है एलिमेंट का, वो आयुष मंत्रालय से सर्टिफाइड है। सो दिस इज गवर्नमेंट अप्रूवल के साथ है और प्योरिटी की गारंटी है इसमें। तो ये जो कफनील है, इससे इनका खांसी जो 25 साल से नहीं ठीक हो पा रहा था, उसको बहुत फर्क पिया, उनको रिलीफ मिला। हाँ जी। ये है वो लिवोगेन जिसके साथ इनकी 5 दिनों में एसिडिटी में इनको हेल्प मिली। इसने मेडिसिन ने लिवागेन ने ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਰਿਲੀਫ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਮੇਰੇ ਹਰ ਸਮੇਂ ਜਲਨ ਹੁੰਦੀ ਸੀ, ਮੈਂ ਪਾਣੀ ਵੀ ਬੜਾ ਪੀਣਾ, ਬਟ ਮੈਡੀਸਿਨ ਇੰਨੀਆਂ ਖਾਧੀਆਂ ਨੇ। ਬਚਪਨ ਤੋਂ ਅਸਥਮਾ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੋਣ ਕਰਕੇ ਇੰਨੀ ਮੈਡੀਸਿਨ ਐਲੋਪੈਥੀ ਵੀ ਖਾਧੀ ਹੈ, ਬਹੁਤ ਕੁਝ ਟਰਾਈ ਕਰਿਆ, बल्कि ना उन्हें एसिडिटी होने लग गई सी। जब आप बहुत सारी मेडिसिन खाते हो तो ऑब्वियसली बात है उसकी साइड इफेक्ट के कारण आपको प्रॉब्लम मिलती है ना, प्रॉब्लम होती है। तो ये साइक्लोवा के साथ इनके जो हार्मोन इम्बैलेंस थे और पीसीओडी का प्रॉब्लम था, वो इनका ठीक होना शुरू हुआ। बहुत फर्क पिया ਇਹਦੇ ਨਾਲ। कई ऐसी नेचुरल प्रोसेसेस होती हैं जो नेचुरली होनी चाहिए, लेकिन कई बार हम सिंथेटिक मेडिसिन से क्या होता है, वो नेचुरल प्रोसेसेस हो तो जाते हैं, लेकिन उससे हमारे उनके जो साइड इफेक्ट्स हैं उनके कारण बहुत सारी और प्रॉब्लम्स हमें और लग जाती है। तो अभी जो ये आयुष्वास बता रहे थे जिससे लंग्स को सपोर्ट मिल रही है, अगर किसी को भी अस्थमैटिक प्रॉब्लम है या लंग्स के जिनके वीक हैं या सांस की प्रॉब्लम है, तो ये आयुर्वेदा का आयुष्वास लेके उसको ठीक कर सकते हैं। तो आई होप आपको अच्छा लग रहा है, आप धीरे धीरे करके ट्रीटमेंट की तरफ बढ़ रहे हैं और विश्वास नाल मैं लवांगी, चाहे मैंने 6 महीने खानी पवे, ਹੁਣ मेरा मतलब विश्वास हो गया। सो नाइस। हम चाहते हैं कि सभी लोग आयुर्वेद के साथ जुड़े और मैं आपको आशा करते हैं आप भी फटाफट अगले 2-3 महीने में आप दवाइयों से फ्री हो जाएं। हमारा पूरा सपोर्ट है आपके साथ।
सो थैंक यू हमारे साथ अपने रिजल्ट्स को शेयर करने के लिए। थैंक यू सो मच।